बोल श्री सतगुरुदेव भगवान की जय हो। चलो, सबसे निवेदन है, मीठी मीठी ताली के साथ जयकारा लगाना है। चलो, दोनों हाथ ऊपर करो। आज माता जी के दरबार में हाजिरी लगाना है। अतका दिन ले लगात हन ते अलग हे, अउ आज के पुरोनी हे। हाँ, कइसे भांची? हाथ उठा। ते हाथी जी, ओती भैया मन, सब हा, वो बीच हा काय? चंदका पर गे, भूरा माहुर के दौड़ छीते लागे। हाथ उठाओ अउ सुंदर जयकारा। बोल दुर्गा मैया की, शेरा वाली मैया की। काय के हस भांची? जय के तू गए, गए। का कहे? गए नहीं कहना है, काय कहना है? जय। अउ जोरदार, चलो। बोल बोल सती दाई की, बमलेश्वर दाई की, दंतेश्वरी मैया की, शीतला मैया की, दुर्गा मैया की, काली मैया की, अपन अपन गोसैया की। वाह, अपन अपन गोसैया का तो सर सर ले हाथ लगे। जानो मानो हमर नी होय। कइसे भांची? हमर शादी नी होय त हमर पारी नी होय कि का? हाँ? यहाँ तक कि भैया मन संगरा में, हाँ? लेकिन ओकरो भी हे कोन? गोसैया। हाँ? कोन हे? ये शरीर के अंदर में आत्मा, अउ आत्मा के रक्षा करत हे परमात्मा। बोल सियावर रामचंद्र की। जगदाधार प्राण पति राम, ओ प्राण के पति रामचंद्र। बोल सियावर रामचंद्र की। अब अइसने ढंग से हंसते रहना है, मस्त रहना है अउ प्रभु कथा सुना सुना स्वस्थ रहना है। बोल सियावर रामचंद्र की। वर्णानामर्थसंघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारं वंदे वाणी विनायकौ। अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बोल हनुमंत लाल महाराज की जय हो। हरि ओम। अब बहुत ही सुंदर, बहुत ही पावन, धर्म क्षेत्र में सबसे आगे रहने वाला धार्मिक ग्राम, धर्म ग्राम कोदा। अउ कोदा गांव में के आंचल में बसे, जेकर रक्षा करइया हे जगत जननी जगत भवानी जगदम्बा माता दुर्गा के पंडाल में हम सब बैठे हैं, वही माता जी के चरण के स्पर्श के साथ है। अपन लइका के कान में गुरतुर गुरतुर ज्ञान संस्कार के श्रृंगार करथे। हमर ददा मन ला उकर पौरी में कोटि से नमन के साथ में अपन नानकन गुड्डू ला अपन आंचल में खेला करके प्रेम के रसपान करइया करुणामय ममतामय वात्सल्य मोर माता मन। अउ जहां तक मोर आवाज जात हे, अउ सबसे पहली बात, हाँ, मोर परम हितैषी परम मित्र, जेकर आशीर्वाद मोला मिलत रथे, आदरणीय गुरुदेव युगल साहू जी बर एक बार जोरदार ताली बजाओ। अउ साथ ही साथ हमर उद्घोषक महोदय जी बर भी, काबर उकरे आशीर्वाद ले ये गांव में आथों मैं, हाँ। अउ जे समय रामायण चलत रही, ते समय आ रहे हैं, दूसरा बात। हाँ। अउ चलो, अब सबके पौरी में साथ ही साथ धर्म ग्राम कोदा गांव के ठाकुर देवता, शीतला माता, दुर्गा माता, काली माता, तीन लोक 14 भुवन 10 दिशाओं की दिव्य शक्ति देवी शक्ति, पांचों तत्व नौ ग्रह सृष्टि के समस्त सकारात्मक ऊर्जा ला जय गुरुदेव आराधना संकीर्तन मानस परिवार, छिंदौली झलप, जिला महासमुंद के तरफ से कोटि कोटि नमन स्वीकार हो। एक बार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो, आशीर्वाद प्रदान करो। अब हम सब भगवान कीर्तन की ओर ले चला। हाँ? सब झन ला करना हे नहीं कीर्तन, हव कि नहीं? हाँ, अभी कैसे जमी? चलो सब झन हाथ ऊपर कर, हाथ ऊपर। हाँ, हो सकथे भगवान हमला काली उठा लिही ता, तेकर पहिली आज हाथ उठा ले। हाँ, तेकर पहिली आज हाथ उठाता। ऐसे झोंगा पैसा झन करना। हाँ, बने उठा। अउ कोन नागिन धुन सही करे, ऐसे चे रे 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 फंस। नहीं उठाना है उसने। हाँ, ऐसे। अब बोलना है का? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 गोविंद राधे राधे, गोपाल राधे। जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे। जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हाथ कैसे तरी? धीरे धीरे स्प्रिंग हे, ऐसे हे ते उतरत हे, त उतरना हे का? हैं? ये नापत हे इहाँ ले, कतका बीता होत हे तेला। कैसे? हाथ ऊपर, कथे ना? जेकर बन गे हाथ, तेला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, तेकर सुंदर हो गे जिनगानी। लखन सिया रामचंद्र की जय हो। तो मुंह ले आवाज निकलना चाहिए का? गोविंद राधे राधे। रुको, तुमन रुको, इकर मन के ठेका हे। हाथ ऊपर, ठेका तुंहर। हाँ, सब ला बोलना हे, ए नहीं बजा। हाँ। एकर आवाज आना चाहिए। बोले कैसे? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। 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 गोविंद राधे राधे, गोपाल राधे। जय हो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। काय दुख परे हे तोला? काय दुख परे हे? एक झन नहीं बजा। वाह, पीछू डाहर ला झन देखन, वो लजा जाही ता। हाथ ऊपर। हाँ। अउ करना हे का? दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली जी। दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। जय हो। बनाए हे काबर? काबर? मेहंदी लगाए बर कि चूड़ी पहिरे बर? हैं? मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां है, झन ये पुट जाए मेरी मजबूरियां है। ये गा, हैं? मेरे हाथों नौ नौ चूड़ियां है, नहीं पुट जाए, ये मजबूरियां है क्या? हैं? तो सुंदर ताली बजाए बर राम नाम संकीर्तन में का कि लगे राम दरबार, त बोले लागत खाली खाली। झूम करो जयकार, आवे मौका खाली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। बोल सतगुरुदेव महाराज की। अभी कैसे नहीं खाहूं? कोन जनी काला खाही? बोल सियावर रामचंद्र की। आओ, बहुत सुंदर आप मन ला कथा की ओर चलथन। हाँ? बोले का? राजा दशरथ के जन्म की ओर। हाँ? सुंदर का राजा अज रिहिस, जेकर रानी कोन? इंदुमती। कोन हे? इंदुमती। हाँ, राजा अज अउ इंदुमती, दोनों झन रानी राजा। का? एक राजा, एक रानी, इनकी सुंदर नई कहानी। एक राजा, एक रानी, यही सुंदर यही कहानी। एक राजा, एक रानी, एक सुंदर नई कहानी। एक राजा, एक रानी, एक सुंदर यही कहानी। एक राजा, एक रानी, एक राजा, एक रानी। क्या? एक राजा, एक रानी, सुंदर नई कहानी। एक राजा, एक रानी, एक सुंदर यही कहानी। एक झन राजा रिहिस अज। हाँ। अउ अज देवता घर कोनो प्रकार के कमी नहीं रिहिस। राजा घर का कमी जी? कुछु बात के कमी हे? रुपया के भरमार हे, पैसा के भरमार हे, घोड़ा के भरमार हे, हाथी के भरमार हे, हाँ? कुछु कमी नहीं, हाँ? लेकिन एक चीज के कमी होगे। बोले, काय? नानचुक ललना के। हाँ, काकर? देखे, देखे के नहीं, ललना के। हाँ। अउ कमी होगे काय? अज देवता, हाँ। का करत हे? अपन आप में ग्लानि करत हे, हाँ। हे भगवान, आज तक मोला सब दे हस भगवान, हाँ। रुपया दे, धन दे, दौलत दे, घोड़ा दे, हाथी दे, अतका बड़ राजा बनाए, लेकिन मोर घर में एक झन घुंटू ला नहीं दे भगवान। ब्रह्म के बेटा मरीचि, मरीचि के बेटा सूर्यनारायण, सूर्यनारायण के बेटा खान, खान के बेटा दम, दम के बेटा अरबीज, अरबीज के बेटा हरिश्चंद्र, हरिश्चंद्र के बेटा रोहित, रोहित के बेटा सगर, सगर के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के बेटा रघु, रघु के बेटा अज, अज के घर में आज एक झन दिया जलइया नहीं हे। कतक दुख के बात हे भाई, कतक दुख के बात हे। एक झन लइका किलकारी नहीं खेलत। हाँ? कैसे दीदी? अपन आप ला उला लेके चलन, त कतका दुख लागी। आज महाराज उला का करत हे? ग्लानि करत हे। हाँ? अब ग्लानि करत हे का? मंदिर मंदिर में जात हे, देवी देवता करा जात हे। अउ का करत हे? अपन बाई संग, हाँ, पूजा करत हे, दिन रात कीर्तन करत हे। कहाँ? मंदिर में जाके, हाँ। का कहत हे? का होगे माता तो बोलत नहीं रे, का होगे माता बोलत नहीं हे ना, बोलत नहीं हे ना, महामाई मोर, बोलत भतरा डोलत नहीं हे, डोलत नहीं हे ना, महामाई मोर, पथरा के देवता बोलत नहीं हे। ठगी ठगी नरियर लदाए मोरे माता हो, ठगी ठगी नरियर लदावे मोरे माता, मोर पथरा के देवता डोलत नइये ना, मोर पथरा के देवता बोलत नइये ना। ठगी ठगी नरियर लदाए मोरे माता, मोर पथरा के देवता डोलत नइये ना, मोर पथरा के देवता बोलत नइये ना। बोल शेरवाली मैया की। नरियर बदत हे कहाँ? मंदिर में। बदना, हमू मन बदथन नहीं। काय? साटी गंवा के। त का कथे? हे देवी माता, एक ठन नरियर चघाहूं, मोर साटी मिलवा दे। बदथन नहीं। नी बदस। कछु नी गंवाए। त काय भगवान ला हमन घूस देथन, घूस? साटी कतका के? 10,000। नरियर कतका के? 10 रुपया। त अइसन जमथे नहीं, त भाव देना चाहिए। हाँ। त कोन? अज महाराज मंदिर में जात हे, देवाला में जात हे। हाँ? अउ बदना बद के आत हे। एको ठन मंदिर ला नी छोड़ी, एको ठन मंदिर ला नी छोड़ी। इहाँ तक के बइगा गुनिया घलक देखा, कइसे नी आत हे? त कइसे नी आही? जब तक भगवान के आशीर्वाद नी पड़ही तब तक। अब आशीर्वाद देखे, टीवी में कहाँ निकलथे? ये दिहा ले, ये दे, गर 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 गर। हाँ, पहिली मोरो निकले, ये दे जाड़ आज चालू होइस ना, त कम हो गे। ये देख लो, कहाँ हे? नी हे। त अज देवता कइसे? आज भगवान के आशीर्वाद कइसे मिले? मोर घर में बेटी बेटा कइसे आए? कोन ले याद करथे? एक बात बताओ, भगवान ले बड़े कोन हे? कोन हे? चलो, कौन बनेगा करोड़पति खेल? बोल लखन सिया रामचंद्र की। केबीसी, भले अमिताभ बच्चन नी हे करा, लेकिन पहला प्रश्न 10 रुपया के लिए आपके स्क्रीन बोर्ड पर यह रहा। भगवान से बढ़कर कौन है, बताने वाले को 10 रुपया का इनाम। कौन? हाँ, एक बार जोरदार ताली बजाओ, चलो। त तुमन तो तीन चार झन कथो जीता का 10 रुपया चिन्ह डारो। कोन हे? जानथन ना का? गुरु गोविंद दो खड़े, काके लागो पाय। गुरु गोविंद दो खड़े, काके लागो पाय। बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताय रे मनवा, गोविंद दियो बताय। गुरु गोविंद दो खड़े, काके लागो। रुको, रुको। तुम्हर मन के गुरु नी हे का? गुरु बनाए जान के अउ पानी पिए छान। त अपन अपन गुरु बर नी बनाए सको ताली? अइसे धर के बइठ देबे त हार्वेस्टर फिट कर देबे त बोले नी तेरा। कोनो अइसे धरे कि जाड़ लागत हे। वो सिराही हाव कथे। बोल सियावर रामचंद्र की। हाथ ऊपर करो। हाँ, बोलना है क्या? कि मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। राम तेरे नाम का दीवाने हो गए, प्रभु तेरे नाम का दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। गुरु तेरे नाम का दीवाने हो गए, बाबा तेरे नाम का दीवाने हो गए, गुरु तेरे नाम का दीवाने हो गए, बाबा तेरे नाम का दीवाने। गुरुदेव ला याद करी, सब जानथन गुरु बड़े, लेकिन प्रमाण पत्र हे? प्रमाण का हे? काबर जब तक भगवान हमन ला ये संसार में नी भेजे रहतिस, गुरु ल जिंदगी में पातेन का? हाँ कहा, नहीं तो नहीं कहा। नी जमत ना त टेटका सही मुड़ी ल हला दे करो। अतकी झन मन नहीं कहात हे, एती तक सुन ना सका। जब तक भगवान संसार में नहीं भेजतिस, गुरु ल जीवन में पातेन का? हाँ, अउ जब तक गुरु नहीं बतातिस, एदे हा भगवान कहिके, भगवान के पहचान होतिस का? असमंजस लाग जथे ना। त भेजने वाला बड़े हे कि बताने वाला? हाँ? मैं का जानों कथे बात का बेरा। हाँ? त कोन? कथे ना, एक झन लइका काय भगवान के फोटो ला काय करत रहिस हे, बाल बना के खेलत रहिस हे, बाल बना के काला कथे? पुक। हाँ, खेलत रहिस। ओकर मम्मी आइस, कथे का, बेटा, एला खेले के नहीं होय रे, त काय के? पूजा करे के, पाँव परे के, भगवान हे। तब बताइस कोन हे गुरु समान? माता हे। हाँ? तब ओमे विवेक आइस, तब ओमे ज्ञान आइस। काबर कथे ना, बिन पूंछ पशु समान। हाँ? जो नर वर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। हाँ। जेकर में विवेक नहीं हे, वो कोन हे? बिना पूंछ के पशु। त कोन? अज महाराज काकर पास जात हे? बोले, अपन गुरु के पास। हाँ, अपन गुरु के पास जात हे अउ गुरु के पास जा करके सुंदर ढंग से गुरुदेव ल बतात हे का? हाँ? गुरुदेव ल बतात हे, "हे गुरुदेव।" हाँ? कि गुरु वशिष्ठ के पास में जाके अपनी व्यथा को बताने लगे। जी गुरु वशिष्ठ के पास में जाके अपनी व्यथा बताने लगे। जी अपनी व्यथा को बताने लगे, अपनी व्यथा को बताने लगे, अपनी व्यथा को बताने लगे। गुरु वशिष्ठ के पास में जाके अपनी व्यथा को बताने लगे। प्रभु राम का दीवाना मंदिर को ढूंढता है, मेरे राम का दीवाना मंदिर को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, भगवान को ढूंढता है, मंदिर को ढूंढता है, भगवान को ढूंढता है। प्रभु राम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु राम का दीवाना मंदिर को ढूंढता है। मंदिर देवालाल किस नहीं पाइस, त गुरु के पास चल दिस। अउ गुरु के पास चल दिस का? वही अज कथे का? दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में। दीवाना आए, काबर? सुमरन करे बर, कीर्तन करे बर। हाँ। अउ सुमरन काय बताओ? एक जगह उसने डोकरी दाई मन सुमरन करत रहय, काय के? रामधुनी चलत रहय। हाँ? रामधुनी चलत रहय, डोकरी दाई मन सुमरन करत रहय का? हे शंकर भोला तुम्हार जटा ला खोलो राम, हे शंकर भोला तुम्हार जटा ला खोलो राम, जटा ला खोलो राम, त्रिशूला छोड़ो राम, जटा ला खोलो राम, त्रिशूला। त रामधुनी में, मैं कथों भात खात रहेंव, भैया ल पूछेंव, काय जी कथों, सुमरन गाव कर कथे, ये सुमरन नहीं होय, मरन हे। काबर? शंकर भगवान जटा ल खोल दिस, जटा म का बसे हे? गंगा। अउ तिरछुल ला छोड़ दिही त धारे धार नहीं बोहा जाबो। हाँ, त ये सुमरन नहीं होय, मरन हे। त कोन? अज महाराज सुमरन करिस अपन गुरुदेव। अउ गुरुदेव सुमरन करके बताथे का कि अइसे ले अइसे, अउ अइसे ले अइसे भगवान, अउ अइसे ले अइसे होगे गुरुदेव। हाँ? का होई? मोर घर में एको झन बेटी बेटा नहीं हे भगवान। हाँ? एको झन बेटी बेटा नहीं हे। त का कर किहिस? कि मानस यज्ञ, मानस यज्ञ तुमको करना जी होगा, तुमको होगा। मानस यज्ञ, मानस यज्ञ में भाग लेना होगा जी, भाग लेना होगा। राम नाम ले लो जी, ले लो। जीवन भीतर जाएगा, चोला भीतर जाएगा। राम नाम ले लो जी ले लो, जीवन भीतर जाएगा, काया भीतर जाएगा। त इहाँ जीवन तराय नइ आए हन, तइसे लागथे दादा। कइसे? अंतिम दिन हे ना, अउ अंतिम समय में इसने पाथो, बजार में अंतिम समय जाथो नी, सामान किसने रथे? किसने रथे? पताल ला छू के देखे हो? कोचरहा, कोचरहा, पिचगोलहा, पिचगोलहा। उसने हमू मन खदर म सरिये ले। रंग परिस न ढंग परिस, 1 घंटा तंग करिस। त सब ले देखा ले। चलो दोनों हाथ ऊपर करो अउ राम के नाम में संकीर्तन करना हे। हाँ, खदर मसर नहीं। हाँ, चलो। हाँ, नोनी अइसे नइ धरबे ना। हाँ, चल। चल दोनों हाथ ला उठा। हाँ, अउ बोलना हे का? कि राम नाम ले लो जी ले लो, जीवन भीतर जाए। राम नाम ले लो जी ले लो, चोला जरूर जाए, काया सरक जाए। जीवन भीतर जाएगा, काया भीतर जाएगा, जीवन भीतर जाएगा, काया भीतर जाएगा। प्रभु नाम, हरि नाम, राम नाम ले लो जी ले लो, काया भीतर जाएगा, चोला भीतर जाएगा। राम नाम ले लो जी ले लो, काया भीतर जाएगा। बोल सब रामचंद्र की जय हो। किहिस का? वशिष्ठ जी कथे, राम नाम लेना हे। का करना हे? राम नाम लेना हे। मानस यज्ञ कराना पड़ही। हाँ? अउ मानस यज्ञ कराबे त का होही? नानकुन गुड्डू ला पलना में झुलाना पड़ही। तब तो नानकुन गुड्डू आही। कइसे? वास्तव में बताओ, वशिष्ठ जी कोन हे? केवल ऋषि नइ होय, केवल ऋषि नइ होय। ऋषि पांच प्रकार के ऋषि। के प्रकार के? पांच। एक ठन ऋषि, एक ठन महर्षि, एक ठन राज ऋषि, एक ठन देवर्षि। देवर्षि कोन हे जानथस? लिटी वाले, टुन्नुन टुन्नुन वाले। हाँ। वो देवर्षि नारद। अउ पांचवा कोन? ब्रह्म ऋषि। बोल भागवत भगवान की। ब्रह्म ऋषि। हाँ। ब्रह्मदेव के सुपुत्र, मानस पुत्र। बोल सियावर रामचंद्र की। छोटे मोटे बात नइ कह सके, त कइसे सुंदर ढंग से रामायण के तैयारी करिस। अउ पहिली का करिस? बने उपाय बताइस कि बने उपाय बताइस भगवान, हे गुरुदेव, कि जात समय डंडा शरण। बोलो जय जय गुरुदेव। डंडा शरण। पाँव पर। काला कथे डंडा शरण? काला कथे? गोड़ से लेकर मुड़ी तक भुइयां म लेट जाना हे। हाँ, भले धुर्रा चटक जाए। आजकल कोई उसने लेटथे? कोई लेटत देखे हो? नइ होय। आजकल डंडा शरण नइ होय, कोई गोड़ परन, कोई माड़ी परन, कोई जांग परन, एकर बाद तो नाक परन झन आ जाए। बोल सियावर रामचंद्र की। हाँ, तिसने तिसने होथे। हाँ। त कोन बने बताइस कि कोन जात हे? अज देवता। कहाँ हे? घर की तरफ। हाँ। का गीत गात हे? श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में। श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में। श्री राम जानकी बैठी है मेरे सीने में। श्री राम जानकी बैठी है मेरे दिल के नगीने में, देख लो इस दिल के नगीने में। श्री राम जानकी बैठी है मेरे श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। बोल सियावर रामचंद्र की जय हो। मन में बसा लिस राम के मूर्ति ला। अब कहाँ जात हे? कथा के तैयारी करे। कथा के तैयारी करे जात हे। नरियर सुपारी वो वशिष्ठ जी ल धरा दिस। ते का करबे? कथा कबे। ते का करबे? कथा कबे। अउ मैं सुनहूं, अउ को दूसरे कर नी जांव। धरा दिस नरियर सुपारी, अउ कहाँ चल दिस? अवधपुर में। का? कि अवधपुर में जाके राजा कथा की तैयारी करने लगे। अजी अवधपुर में जाके राजा कथा की तैयारी करने लगे। अजी कथा की तैयारी करने लगे, कथा की तैयारी करने लगे, कथा की तैयारी करने लगे। अजी अवधपुर में जाके राजा कथा की तैयारी करने लगे। मुझ में राम, मुझ में राम, रोम रोम में राम रे। राम भजन सुन लेना भजन, दूर जगत के काम रे। श्री राम, श्री राम, श्री राम जय जय राम। श्री राम, श्री राम, श्री राम जय जय राम। बोल सियावर रामचंद्र की जय हो। कथा के तैयारी करत, अब कथा के तैयारी करत का? पंडितईगिरी करे बर, कथा पुराण ला सुनाए बर वशिष्ठ जी आ गे। अब वशिष्ठ जी आइस का? पूजन अर्पण तर्पण चालू करिस भगवान के। का? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। बोल गजानंद स्वामी की जय हो। सुंदर ढंग से का करिस? पूजन चालू करिस। अउ पूजन चालू करिस नहीं, एक दिन, दो दिन, तीन दिन के कथा नहीं चलिस। के दिन के? 9 दिन के कथा चलिस। अउ कथा में चालू करे से पहिली अज अउ इंदुमती ल गांठ जोड़ के बैठा दिस। हाँ? अज अउ इंदुमती ला गांठ जोड़ के बैठा दिस दोनों झन। देखो, कौन कौन बैठे हे? पति पत्नी एक साथ। हाँ? रामचरित मानस संदेश देथे, शास्त्र संदेश देथे, अगर पति पत्नी एक साथ किसी मंदिर देवाला धार्मिक क्षेत्र में जाए तो वो पूजा सफल माना जाता है। बोल लखन से रामचंद्र की। वहां का पुण्य दोगुना प्राप्त हो जाता है। बोल सियावर रामचंद्र की जय हो। पति पत्नी एक साथ, ले त बताओ, कोन कोन आए हो अपन गुड्डू के पापा से? हैं? कोन कोन आए हो? हाथ ऊपर करो तो। हैं? नहीं आए हो कोई? हैं? बाजार जाए के बेरा कइसे करथो? बाजार जाए के बेरा इहे लगथे त अलग बात, कांकेर जाना रही त। हैं? ले न गुड्डू के पापा, कब लेगबे यार? अब्बड़ दिन हो गे मोला जाए। एक कन ब्यूटी पार्लर जाबो यार। अब वो उसने नहीं, हाँ, ए दे ला अइसे ओल ली। देखो, गोठियाए ढंग। पहिली अइसे ओल ली, नवा नवा बोहासिन आहे त अतका धूर। हैं? ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी, कथे नवा बोहासिन। एक झन लइका आगे त ए जी ओ जी नहीं कहाय, अतका ये सराखी। हाँ? अब ये गुड्डू के पापा, काय गुड्डू के मम्मी, मोर बर दाबेली लानबे, हैं? हाँ? अउ कहीं 60 बरस हो गे, उमर बीत गे, त ये गुड्डू के पापा नहीं, ए जी ओ जी नहीं, ये भरभंग ले अइसे हो जाही। अउ का कही, तुतारी लउठी धरे रही तेमे, ये डोकरा नाती ल निकालस, ये डोकरा चालू हो जाथे। हाँ? त कोन? पति पत्नी, हाँ? मया बढ़े रहय। अउ कोन? धार्मिक क्षेत्र में आगे बढ़े। बोल सियावर रामचंद्र की जय। एक साथ। हाँ? और कौन? वही वशिष्ठ जी कथा शुरू करेगा कि तोरे रचे, कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। ओ तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। गाँव शहर अउ कोठा गाँव मा, गाँव शहर अउ कोठा गाँव मा शोर हो गया। तोरे रचे। खांद ऊपर कइसे मढ़ा दे? मढ़ाए नहीं दे ये, अइसे करके, हाँ, अइसे करके बजाए दे। हाँ, चलो हाथ ला ऊपर करो। कद्दा आता दीदी, कहाँ जात हस? पैसा लाने जात हो। हाँ, चलो बाकी जन हाथ ऊपर उठाओ, हाथ ऊपर। ओकरा दीदी मन ला काय परत हे? हाँ? मौसी लाली लाली लुगरा हा तो हाथ उठा। अब बोलना है का? कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। जय हो। गवैया ला गवन दे, बजैया ला भजन दे, बजैया ला भजन दे, रामा तोर नाम के। गवैया ला गवन दे, बजैया ला भजन दे, बजैया ला भजन दे, रामा तोर नाम के। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा, तोर हो गया। तोरे रचे। मीठी मीठी ताली के साथ। हाँ। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। हाँ? भोभला ला ते चना दे देबे, बेचारा चघलत चघलत नहीं हो जाही, दिमाग खराब। हाँ? चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, और राम भजन में वही ताली बजाते हैं जिनके दो हाथ होते हैं। तो कहने का कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। कि तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया, बड़ा जोर हो गया। बोल तुलसीदास महाराज की जय। तुलसी द्वारा चलो, मैं कहत रहेंव अंतिम अंतिम मंडली हो तो लंबा चले के लागे, है नी? चलो, पीला बत्ती के संकेत हो, वैसे मर्यादा के संकेत।